सामाजिक संगठन कर सदस्य गण मन चाय बागान कर जरूरतमंद छुआ मन कर मदद करे के लिए अपन हाथ आगे बढ़ा लें। बीते कल 20 अक्टूबर 2023 के फालाकाटा ब्लॉक अंतर्गत कदमबिनी चाय बागान में दुर्गा पूजा कर उपलक्ष्य में सोनापुर जनसेवा अमरा और मनोविक मुक अलीपुर द्वार जिला कर सामाजिक संगठन बटले चाय बागान कर जरूरतमंद छुआ मन ले कपड़ा वितरण कार्यक्रम कर आयोजन करल जाई रहे। इ कार्यक्रम में लगभग 300 से 400 चाय बागान कर छुआ मन ले कपड़ा बांटल गेलक। एस जे ए कर सेक्रेटरी श्री साधन भगत बताले कि बीते कल कर दिन में भी कुमारग्राम ब्लॉक अंतर्गत रायडक चाय बागान में भी लगभग 400 जरूरतमंद छुआ मन ले भी कपड़ा वितरण करल गेलक। जैसे कि हमीन देखती जे हर साल हमीन जैसे देखिल जे छुआ मन के बहुत छुआ मन ड्रेस मन नहीं पावे ना। ड्रेस मन नहीं पावे के बुद्धि में बहुत ही जे पूजा हवा से पूजा कर चलते मन घूरे नहीं सके ना, उमन कर मन में बहुत दुख लगल। जैसे कि देखते हुए हमीन बीते प्राय 7-8 साल हुआ थे, हमीन बीते 7-8 साल से हमीन बहुत जगह में जाए के हमीन जैसे जे छुआ मन ड्रेस किने नहीं सकन, घर कर आदमी ड्रेस किने नहीं सकन, से मन के लगिन हमीन कुछ ड्रेस किन के हमीन बहुत चा बागान में, जैसे बीते बीते दिन हमीन जा रहे रायडक चा बागान, रायडक चा बागान प्राय 350 छो मन के ड्रेस दिली। आई हमीन आई कादम्बिनी चा बागान, हमीन सोनापुर जनसभाए हमरा से आई आए के हमीन कादम्बिनी चा बागान में कुछ छो मन के जितना टुक हो सकल हमारे तरफ से हमीन कपड़ा देवे कर कोशिश करा थी और मोटा मोटी चालू हो जाए हमार ड्रेस देख। और ई उद्योग के जे यहाँ कर जे कादम्बिनी चा बागान करे जे भाई मान हमारा है, सेमन के मैं तहे दिल से शुक्रिया अदा करे खोजम कि उमन इतना सुंदर अरेंजमेंट कर रहा, खूब सुंदर से हम ड्रेस मन के देख सका थी। तो मैं सेकर लगी मैं फिर से कादम्बिनी चा बागान कर जे मोर भाई माना है, सेमन के मैं धन्यवाद देना चाहूँ। कोनो राजनीतिक कर्मसूची ना लगे का हम हर एक साल ऐसे करके करीला। ये ला कोनो राजनीति कर संगठन भी ना लगे। हम खुद हमीन अपना से, अपना पैसा से, हमीन कर जे अड़ोस पड़ोस मन है, जेमन हमीन कर भाई दादा मन है, से मन कर से हमीन चंदा कलेक्शन करके हमीन ये प्रोग्राम करें। भगत मैं सोनापुर जनसभा हमारा कर सेक्रेटरी।